पहले हम डॉक्टर ले आवे का आदमी कभी आई है हमरा का भइल बाटे हमरा खुद नहीं के समझ में आवत ए बताया हां आई डॉक्टर साहब आई था आई चली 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 देखी तो हमारा पता के खजन का हो गई ला हां अरे डॉक्टर साहब लेट बढ़िया सा इलाज कर दी पूरा अजब गजब कर दिया हां पूरा टेंशन मत लेही ठीक ना हमार पता ठीक हो जाए के चाहिए एकदम बता दे थे हमारा लड़का चल गइल बा आ जानत है हां दो बारी सो गइल कोइले ससुर के हां हां अच्छा ठीक बरूरा टेंशन बता हमार पता बीमार हो गइल है हैं हम कहाँ बताई हमरा तो कबो गोड़ दुखाता कबो दिल धक धक करता कबो देहिया दुखाए लगता केने के दर करता बता बोझे जे चेक करब हम गोड़वा दुखाता कपड़ो दुखाता अच्छा गोड़वा में आला लगी आई तू गजबे रोगी बारू ए दादा ऐसा रोगी से तो एकदम हम पास तो हाथा दुखाता हाथा ताला लगेला नु के जे दुखाता के जे हे जा हे ने ठीक हो गई हां है नहीं ठीक हो गई ये नहीं ठीक हो गई अब ये ने कपड़ा दुखाता बहुत जोर कपड़ा दुखाता अरे इन्हें तो ठीक होता अच्छा अब के हेने हां इन्हें दुखाता इन्हें और के नहीं दुखाता हां इन्हें तो गोड़वा तनी दुखाता ए डॉक्टर साहब बाप रे बाप ई कौन रोग भइल बा ए दादा अरे इन्हें तो ठीक हो गई हमर गोड़ हाथ सब मैं बढ़िया से इलाज करियो ठीक हो गइलो हां कुल दर्द ये ठीक हो गई बाटे कोनो दुख तकलीफ नहीं के अभी बड़ा पता ना कैसे अजीब गजीब भइल रहल हमारा तो लागो त कि तहरा दूसरे बीमारी धइले बा कौन बीमारी डॉक्टर साहब बताई आप ही अच्छा ही बताओ तार पति कहाँ बड़ो अरे हमर पति 2 बारिश हो गईल ई लगले 3 बारिश से होई 2 बारिश बीत गईल बाटे बहरा में बाड़ा दुबई में बाड़ा अच्छा दुबई अरे बाप रे बाप यही सुन कहत नहीं कि दिलवा ई धोक धोक इतना तार काहे मारता सुना बोली एगो काम करती तारे के एगो मतलब रिलैक्स होके वाला को सुई लगा देते लेट त हां लेट हम लेट अच्छा ठीक बाटे लेट एकदम आराम से सुतबू तारे बेचैनी हो गई रहल हां ए डॉक्टर साहब हां कवन रख बैल बा हमारा पता के अब हम का बताएं तोहरा के कि कौन रोग भइल बा तारा पतो के तो हम सुई दवाई करती तू पैसा उसे के व्यवस्था कर ठीक ना एक टेंशन मत ले हम पैसा लेके आवत हां पैसा लेके आवो एकदम जल्दी लेके आई जाए बुढ़ाऊ हम तहरा के का बताई किनकरा के लभेरिया वाला बीमारी धइले बा हैं घुमा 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 घूम जा एकदम भीतर हां ठीक बा तू खाई ना नु ना तू खाई ना आओ बस हो गल टेंशन मत अधरा पकड़ मल अयो बाबू बड़ा दुखाता है डॉक्टर साहब अब टेंशन मत लो अब एकदम बिल्कुल ठीक हो जेबू हम जाना तरी के तारा कौन रोग धइले रह तार मोर चल बाहर हां आ तारा त धइले बेचैनी ओए रोग रहल हनु इहे से का ऐसे भइल रहल ह कबही दबे न तले हेया दर्द कबरता तले हो जा दर्द कबरता अच्छा त सुई लगा देल हम ठीक हो जाएब नु अरे हां हो तू ठीक हो जेबू टेंशन मत लो लेकिन वो काम करो अपना मरद के बोला लो जितना जल्दी बाहर से हां ठीक है कहता नहीं चलो हम जल्दी आबे हम फोन जब तारा लगे रहिन तो कोनो रोग ना पकड़ी ऐसा बात बाटी का हां ढेर दिन हो गेल बा कोइले ना हां यही से जगे जगे दर्द कबरता अच्छा ठीक बाटे हां एकरा में बड़ा बुझाला दर्द कबरला तो अच्छा पैसा मांग ले हम उनके लिए चलो ठीक बा तो हम चली ना ठीक बा जाए ठीक बा ये मर्द कैसन रोग धर ले तब बुझाते नहीं कि का भइल बाटे का ना तो डॉक्टर अब सही कहता फोन लगा के मब्बे न बोलाई बुढ़ाऊ का जन कहा बोल जा हम बुढ़ावा कहत फोन लगाई वो अब्बे बोलाई